जय जोहार संगवारी हो। तो मोर चैनल सीजी श्रेया 5K vlog में आप मन के बहुत ज़्यादा स्वागत है संगवारी हो। तो मैं ह आज आप मन के लिए कुछ नया तरीका के वीडियो लाए हूँ, नवा टाइप के वीडियो लाए हूँ संगवारी हो। तो ये वीडियो होने वाला है मीशो हॉल, और आप मन ह थंबनेल और टाइटल से देख के पता कर ही चुके हो। तो चलो संगवारी हो, शुरू करथन, वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन। तो संगवारी हो, मैं बता देता हूँ, ये में ना बहुत सारा चीज़ हवय, मतलब कि सब प्रकार के चीज़ें, सजावटी से लेकर पहने ओढ़े तक के सब चीज़ हवय। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा और देखा कौन सा सामान कैसे है। और मैं बहुत कन चीज़ ला उपयोग कर चुके हूँ और बहुत सारा ला नवा मंगाए हूँ, तो उपयोग कर चुके हूँ, तेन कैसने तेला मैं बताहूँ, तेला आप मन ले सकत हो। और जेला उपयोग नहीं करे हो, आप मन ह करत हो, तेनो ला बताहूँ। चलो संगवारी हो, ज़्यादा देर ना करते हुए वीडियो ला शुरू करथन और वीडियो ला जरूर से लाइक कर दहा संगवारी हो, लाइक करे में कमी कर देथा और वीडियो ला शेयर भी कर दहा, काबर के बहुत ऐसे सामान है भाई जेन ह बहुत झन के उपयोग में आ सकथे। और वीडियो ला शेयर करू और चैनल ला सब्सक्राइब कर दू, जेन ह नवा आए हो चैनल में तेन ह। पहला मैं ह दिखाहूँ आप मन ला ये ला संगवारी हो, तो ये हरे एक कान के अउ बिंदिया के सेट हरे, तीन ठो देख सकत हो, तीन के सेट हवे, दो के सेट है, मतलब कान अउ बिंदिया के। तो देख सकत हो संगवारी हो, एकर ना अलग से फोटो लगा दूँ। अउ येला मैं हा ऐसे सोच के मंगाए रहूँ कि मैं हा ककरो शादी वादी, हल्दी वल्दी में पहिनहूँ इसे टाइप से, लेकिन ये ह बहुत ज़्यादा भारी है संगवारी हो, मतलब भारी कहे के मतलब वजन में नहीं, हैवी टाइप के दिखथे, देख सकत हो। जेकर मन के अभी मतलब कि हल्दी वल्दी है ना, तेकर मन के लिए ठीक है, हमर मन के लिए ठीक नहीं, काबर कि बहुत ज़्यादा बड़े हो जाही। तो कुछ इस प्रकार से लगथे, देख सकत हो। थोड़ा सा पहन के दिखा देता हूँ, ये देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से हेवय। अउ एला ना मैं मोहरा में मंगाए रहे हूँ, तहान मैं भुला गए रहे, तहान रिटर्न नहीं कर पाए रहे हूँ वापस, नहीं तो मैं हा एला कर देते हूँ। अउ ये कुछ बिंदिया कुछ इस प्रकार के है, जेन ह एला देखे होही तेन ह ले सकथे संगवारी हो, जेकर हल्दी के लिए तेन ह। देख सकत हो कितना सुंदर लगत है, है ना? देख सकत हो संगवारी, बहुत सुंदर लगत है इसे दिखे में तो। अउ ये निकल भी जही तो अच्छा है बे, ले सकते हो, जेकर अभी शादी होई है तेन मन ह। मस्त प्रोडक्ट है बे। संगवारी हो, कान अउ बिंदिया के ला दिखाए हूँ, तो साथ साथ गला के ला भी दिखा देता हूँ। तो मैं भी अपन शादी में मंगाए रहे हूँ, लेकिन वो ह मोहरा में टूट फूट के पड़े होही, तो फिर मैं अलग टाइप के ज्वेलरी मंगाए हूँ, तेला आप ला दिखावत हूँ। तो ये संगवारी हो, देख सकत हो कितना सुंदर है बे हा, लेकिन ना एकदम ज़्यादा भारी है बे हा, बहुत ज़्यादा भारी लगथे। एकर जेन मोती है ना, तेन बहुत ज़्यादा वजन है। ओकर रेट ला लिख दूँ, सबके रेट ला लिख दूँ ये जगह में हा। ये कुछ ऐसे है। एमा मिले है बिंदिया संगवारी हो, एकरेच एदे, अउ एकर कान के तो बहुत सुंदर है वह है। अउ ना कान के बहुत ज़्यादा भारी है, मोर में लूर नहीं है ना, तो मोला पिरा जाथे। अउ ऐसे है, देखबे ना तो बहुत अच्छा कुंदन के वर्क होए हे। ये ना 160 रुपये के आसपास पड़े रहिस हे, ऑफर चलत रहिस था, अब पता नहीं देखे ले लगही। यहाँ लिंक विंक मिलही ना तो डाल दहा। ओकर बाद संगवारी हो, ये मोर सबसे ज़्यादा पसंदीदा हरे, एकदम फेवरेट हरे, इतना सुंदर दिखथे, देख सकत हो एदे पहिने में। अउ ये ना 180-85 रुपये के आसपास के हरे, अउ ये भी कुंदन हरे। अउ लेकिन ना ये मन ला ना बाहर लेबे ना त नहीं मिले, 350-400 रुपये पड़ जाथे यह। तो ये बहुत सुंदर है संगवारी, देख सकत हो, इतना सुंदर लगथे। अउ एकर साथ साथ भी वैसनेच ही कान के देहे, देख सकत हो। अउ ये रानी कलर के, मोर कर दू तीन ठो साड़ी करके ना मैं हा एला मंगाए रहे हूँ। अउ एकर साथ बिंदिया भी देहे, देख सकत हो, इतना सुंदर है दे, अच्छा दिखथे। जेकर शादी होवत है, एकदम भरे भरे गहना नहीं पहनना चाहे ना, वो मन हा एला खरीद सकत हो। एदे थोड़ा कम दिखी एदे, ठीक। अउ ये ऐसे डिब्बा में भरा के आथे संगवारी हो, देख सकत हो। ओकर बाद अब दिखा रहे हो तो फिर मैं हा आप मन ला दिखाऊँ सबसे ज़्यादा चलने वाला कंगन संगवारी हो। मैं हा आप मन ला कान के, माथा के, गला के दिखा रहे हो, अब हाथ के दिखावत हूँ, ओकर बाद पैर के दिखाऊँ। तो फिर सबसे ज़्यादा वायरल इतना झन ले हेबे, अउ मैं भी ये नहीं मंगाने वाला रहे हो, लेकिन फिर मैं है ना अचानक से मीशो ल देखे हूँ, ओकर बाद ओमा लाइव बेचने वाला चलत रहिस, मतलब लाइव सेल चलत रहिस हे। तो फिर ओमा दिखा दिखा के बतावत रहिस हे सामान मन ला, तो बहुत ज़्यादा सस्ता लगिस हे मोला, और ले लेना चाहिए। शादी वादी बहुत सारा शादी मांधना हे, इसे करके ले हव। तो संगवारी हो, ओकर बाद नेक्स्ट प्रोडक्ट हे हमर ये वायरल कंगन। एकर फोटो मैं आप मन ला लगा दूँ, दिखा दूँ, अउ आप मन ला एकर ना पूरा फुल डिटेल वाला वीडियो ना सबके सामान के आप मन ला शॉर्ट्स वीडियो में मिल जही। मैं पहिन वहिन के सब ला दिखाहूँ। तो ये हरे एकदम वायरल संगवारी हो, ये ह कतना पड़े रहिस हे, मैं आप मन ला दिखा दूँ। ओकर बाद हमन आथन पैर पट्टी में। तो येला फिर मैं अपन बर मंगाए रहे हव, लेकिन थोड़ा सा ढिल्ला हो गे, अउ येला भी मैं ह वापस करे बर भुला गे हव। अउ चल ठीक है, कम के हरे, ऐसे करके मैं रख ले रहे हव। तो ये कुछ इस प्रकार के संगवारी हो, एदे पैर पट्टी, अउ ये ना बहुत अच्छा लगथे, सुंदर है पहने में, लेकिन ढिल्ला है। ये दे कुछ ऐसे पैर में पहन के दिखाता हूँ, लेकिन हाथ में दिखावत हव, जैसे माथा पट्टी। तो संगवारी, ये कुछ ऐसे हे भाई, दो ठो के जोड़ी में हवे, देख सकत हव। यहाँ एक साइड में लगा दूँ एकर। ओकर बाद आथन संगवारी हो ये मा, तो ये हरे मेकअप बॉक्स, अउ मैं ह पर्स में डाल के मेकअप सामान मन ला लेगत रहे हव। अउ येला तो दिखाए कुछ अलग रहिस हे, लेकिन मिले हे कुछ अलग, तब भी से मैं रख ली हव, काबर कि बाहर में बहुत ज़्यादा महंगा मिलत रहिस हे। अउ फिर मीशो में देखे हव तो अच्छा रेट मिलिस ना, मैं रख ली हव। इतना सारा एमा जगह संगवारी हो, देख सकत हव, मोर आधा सामान तो भरा हे एमा, भराए चलत हे, देख सकत हव एदे। अउ भारी कन खड्डा हे भाई में, एदे सब जगह, सब जगह। अउ यूं तो सब जगह इसने छोटे छोटे पॉकेट दे हे संगवारी, ये जगह चैन दे हे, देख सकत हव, ठीक है। अउ एती साइड में भी दे हे भाई, दे टिकली विकली रखे बर, ये दे। अउ ये जगह चैन दे हे भाई, ये दे। तो संगवारी हो, जेकर मन के शादी होत ना, ओकर लिए तो बेस्ट है, बेस्ट। मोर ननद ला भी बोले हव, इसने खरीद लेबे, इसे करके, तो हाँ करके बोले हे भाई। तो आप मन भी खरीद सकथव, जेकर शादी हो गे तेनो मन खरीद सकथव, सब खरीद सकथव, लेकिन जेकर शादी होने वाला तेकर मन बर अउ ज़्यादा अच्छा है कहात हव। तो कुछ ऐसे है, एला लटका भी सकथव संगवारी, देख सकथव आप मन। अच्छा। ओकर बाद संगवारी हो, मेहा ना कुछ ऐसे रबड़ के सेट ले रहे हव। ये अब्बड़ कन ना, इसमें 15-20 ठो रिहिस हे अलग-अलग डिजाइन में। तो फिर लगा दूँ ये जगह। अच्छा है रबड़ के क्वालिटी, हमें तो 1 साल हो गए इस्तेमाल करत, और सब अच्छा, कोई खराब नहीं होए अभी तक। कई ठोक ला मैं इस्तेमाल कर चुके हवा, आप मन देखे भी हो वीडियो मन में। तो कुछ ऐसे हवे हा, अच्छा हवे। ओकर बाद आथन संगवारी हो सूट के ऊपर, जेला मैं आप मन ल दिखाहूँ अउ कइसने अच्छा है कि नहीं तेला बताहूँ। एमन जतना भी सामान है उतना अच्छा है, जेला उपयोग नहीं करे तेला बाद में बताहूँ ये वीडियो में। तो संगवारी हो, मैं हा गर्मी के दिन में मंगाए रहेंव कुर्ती, जेन हा कुछ इस प्रकार से है। अउ एकर जेन क्वालिटी है वो बिल्कुल भी अच्छा नहीं है। अउ ये ह ओ टाइम 450 रुपये पड़े रहिस हे, अच्छा है करके मंगाए रहे हव, लेकिन एकर कपड़ा है ना बहुत ज़्यादा घटिया क्वालिटी के हेबे, मतलब अच्छा नहीं है। पहने के बाद एकदम ना मुरकेटा असन हो जाथे, चुरमुट्टा असन हो जाथे, अउ अच्छा नहीं है ये वाला संगवारी हो, ये वाला ला मत खरीदो आप मन। ओकर बाद मैं मंगाए रहे हव यही टाइप के थोड़ा अलग, ये दे अनारकली पैटर्न में हेबे है, ये देख सकत हो ये दे। अउ ये हरे कॉटन, जेन खादी कॉटन टाइप के रहिथे ना संगवारी हो, वो वाला हवे। ये जगह थोड़ा अलग दिखत हे, हाँ ये देख सकत हो, लेकिन एकर क्वालिटी अच्छा है, ये अच्छा है भाई, एला आप मन खरीद सकत हो। जगह मैं फुल फोटो लगा दूँ, ये अच्छा है संगवारी हो। ओकर बाद संगवारी मैं घर से जाए बर मंगाए हव कुछ इस प्रकार के गमला, जेन हवय आठ ठो, आठ ठो मिले संगवारी हो सिर्फ 200 रुपया में। अउ इसने सेम हमन हा ले चुके हवन 40-40 रुपये में। और ये मोला दिखिस ना मीशो में, तहन मैं फट से ऑर्डर कर दिया। ये देख सकत हव, कुछ इस प्रकार से हेवे, अलग अलग हेवे, कई ठो सेम सेम हेवे, कुछ इस प्रकार से हेवे, इसमें सेम मोर कर हेवे। ओकर बाद ये हेवे, तो बहुत सारा हे संगवारी हो, एकदम अच्छा हे, एला आप मन ह खरीद सकत हो। ओकर बाद आथन हमन हा ये मा, ए का हरे संगवारी हो, कमेंट करके बताओ आपन हा, मैं जाना हा। तो कुछ इस प्रकार से हे संगवारी हो, ये ह कुछ इस प्रकार से, मतलब बंद होथे। ये दे, ये। तो संगवारी हो, एकर क्वालिटी इतना अच्छा है ना, एकर लकड़ी के क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा है भाई। और ये हरे साइड टेबल भी बना सकत हो, गमला वमला भी रख सकत हो। और ये हरे मोर मतलब कि कोहनी तक आवत है, इतना लंबाई है भाई एकर, देख सकत हो ये दे। और चौड़ाई थोड़ा से कम हे भाई। और बहुत अच्छा संगवारी हो, मैं साइड टेबल असन उपयोग करूँ कि एला मंगाए हवं, इतना अच्छा क्वालिटी लगे, फिनिशिंग विनिशिंग सब चीज़। ये हमेशा मीशो में 350, 400, 450 इसे दिखावत रहिस हे। अचानक से देखे हो तो 128 रुपये दिखाइस हे, तहान मैं बाद में ऑर्डर करहूँ इसे करके भुला गया हूँ। तहान देखे हो तो फिर 200 हो गए एकर रेट हा। तहान का होइसे, जब ऑनलाइन पेमेंट करना रहिथे त 28 रुपये छूट मिलथे ना, तो फिर मैं हा ऑनलाइन पेमेंट करके 172-73 रुपये में ले हव संगवारी हो। कितना अच्छा देख सकत हव, बहुत अच्छा है भाई। और मैं हा दिखाऊँ आप मन ला कि साइड में रख के कैसे आथे एकर लुक हा। तो फिर आप मन भी खरीद सकत हो एला, तो आप मन खरीद सकत हो संगवारी, पक्का खरीद सकत हो, एकदम अच्छा है, एकदम नो डाउट कहात हव संगवारी, बहुत अच्छा एकर क्वालिटी है। और एला नहीं रखना है वो जगह, तो ऐसे बंद कर सकत हो। और एला कहीं भी ले सकत हो, कार में रख के ऐसे तैसे भी है दे, और ऐसे पकड़ भी सकत हो। बहुत अच्छा संगवारी हो। तो संगवारी हो, नेक्स्ट प्रोडक्ट येला मंगाए हवं मंगलसूत्र। तो ये बहुत अच्छा लागिस हे संगवारी हो, आप मन जरूर से एला ट्राई करहू अगर मन होही त। जबरदस्ती मत लेहू, जेला जरूरत हे तेन ह लेहू। अउ न ट्राई करना चाहत हो तो बहुत अच्छा लागिस हे मंगलसूत्र ह। अउ मोला एक हफ्ता हो गए, कलर भी नहीं निकले एकर, तो बहुत अच्छा हे ये। तो संगवारी हो, बस अतका ही सामान रहिस हेबे, अउ आप मन ह बोलहू तो एक आध दो ठो चीज अउ हेबे, जेला मैं ह व्लॉग में दिखा दूहूँ। अगर बोलहू तो बर्तन जाली भी हेबे, प्लास्टिक के, अगर ओकर बारे में पूछहू ना, त मैं ह अलग से व्लॉग बना के बता दूहूँ। तो कैसे लागिस हे संगवारी हो मोर मीशो हॉल वीडियो ह, कमेंट करके जरूर से बताहू। अच्छा लागिस होही ना, तो जरूर से वीडियो ला शेयर करहू अउ वीडियो ला लाइक कर दहू, अउ नवा आए हो जेन चैनल में, वो सब्सक्राइब करके ही जाहू संगवारी हो। तो चलो संगवारी, जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।